तो नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं हिबरन पटेल अउ आप मन देखत हो मोर साथ मोर चैनल अंतस के बोली। अउ संगवारी हो, आज मैं आप मन ल बताहूँ एक इंसान के मेहनत, एक आदमी के मेहनत और ओकर फल। संगवारी हो, आप मन सुने होहू कि जो इंसान मेहनत करथे, ओला एक दिन कामयाबी अवश्य मिलथे। तो संगवारी हो, आज के विषय हे एक मशहूर यूट्यूबर और अभी वर्तमान म अभिनेता हमर आनंद मानिकपुरी भाई के। तो संगवारी हो, आप मन ल बता दंव, जो आनंद मानिकपुरी भाई हे, ओहर एक इंजीनियर हरे और अपन जो काम हे, अपन जो जॉब हे, ओला छोड़ के संगवारी हो, एक यूट्यूब चैनल बनाइस और ओकर माध्यम से हम सबो दर्शक मन ल काफ़ी अच्छा मनोरंजन करिस। संगवारी हो, अब ओकर बाद आनंद भाई छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कदम रखे हे। और संगवारी हो, आप मन ल बता दंव, एकर पीछे आनंद भाई के बहुत मेहनत हे संगवारी हो, बहुत ज़्यादा, बहुत लगनशील इंसान हरे आनंद भाई हर। तो संगवारी हो, अभी वर्तमान में हमर आनंद भाई के छत्तीसगढ़ी फिल्म लगे हे सबो टाकीज में। फिल्म के नाम हे ए ददा रे। तो संगवारी हो, आप मन जरूर देखो, पिक्चर में बहुत अच्छा मैसेज हे संगवारी हो। और संगवारी हो, आप मन ल बता दंव, जो आनंद भाई हे, बहुत मेहनती इंसान हे संगवारी हो, बहुत मेहनत करके अभी ये मुकाम में पहुँचे हे संगवारी हो आनंद भाई हर। और संगवारी हो, आप मन ल बता दंव, जो आनंद भाई हे, यूट्यूब में बहुत ज़्यादा मेहनत करिस हे संगवारी हो, और लगभग 8-10 साल के ओकर मेहनत हे और आज ओकर फल मिलत हे संगवारी हो आनंद भाई ला। और बस आप सबो के प्यार, दुलार, आशीर्वाद आनंद भाई के संग बने रहे संगवारी हो, और बहुत ज़्यादा ओला सपोर्ट के ज़रूरत हे, आप मन सपोर्ट करो। तो संगवारी हो, चलो आप मन ल देखाथन आनंद भाई के मेहनत और हमर साथ बने रहो। संगवारी हो, देख सकत हो, ये हरे आनंद भैया और अपन फिल्म के प्रमोशन बर कोरबा के चित्रा टाकीज पहुँचे हे। और संगवारी हो, भैया के बहुत मेहनत हे, देख सकत हो आप मन, देख सकत हो दर्शक मन कैसे बहुत उत्साह हे, दर्शक मन में बहुत ज़्यादा उत्साह हे। अपन हीरो ला अपन बीच पाके, देख सकत हो आप मन, पूरा टीम ए ददा रे के। और संगवारी हो, आप मन टाकीज के अंदर भी देख सकत हो, दर्शक मन के भीड़ खचाखच भरे हुए हे। देख सकत हो, कुछ दर्शक मन फिल्म समाप्त होए के बाद निकलत हे धीरे धीरे, देख सकत हो। तो संगवारी हो, आज के हमर वीडियो में बस इतना ही। बने रहो हमर साथ। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।